राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फिर मैं आप खातर एक बहुत सुंदर सी कहाणी लेके आई हूँ, सुनियो और बताइए आपने किसी लागी और के सीखने मिला। तो सुनो भाई कहाणी। एक राजा था और वो राजा बड़ा निर्दयी, बड़ा अत्याचारी था। बहुत दुखी थी प्रजा उसका राज में। तो किसे ने भी नहीं बख्शा करदा भाई, किसे पे भी थोड़ी सी भी गलती हो जांदी तो किसे के हाथ कटवा देंदा, किसे के पाँ कटवा देंदा, किसे ने भाई कोल्हू में को पिड़वा देंदा, किसे ने देश निकाला दे देंदा। तो सारी प्रजा बहुत दुखी थी, थर थर कांप्या करती सारी प्रजा उसके राज में। तो एक दिन की बात, राजा भाई अपने बाग में चला गया घूमण और उसे टाइम पे चार हंस आ गए उड़ै उड़ के न बाग में। तो वहाँ आपस में बतलाण लाग गए, तो वह माणस की ढाल बोलें थे। तो राजा ने भाई उनकी बात सुन ली। एक हंस बोल्या है कि उरै है लेकिन ओड़ै नहीं है। फिर दूसरा बोल्या अक आड़ै नहीं है, ओड़ै है। तो फिर तीसरा बोल्या अक आड़ै भी नहीं है अर ओड़ै भी नहीं है। तो फिर चौथा बोल्या अक आड़ै भी है अर ओड़ै भी है। तो राजा उनकी बात सुन के ना चारुआं की तो असमंजस में पड़ गया। अक इन्नै बात तो जरूर कही है, कुछ गहरी ए कही है, लेकिन मेरे समझ में नहीं आई। इनके भाई ये के सवाल थे अर इन सवालां का मन्नै प्रश्न जाणना जरूरी है। तो ये बात कह के ना हंस तो उड़ गए उस बाग में तै, और राजा चिंता में हो गया। लेकिन सवालां के जवाब भाई कौन देवै? तो राजा राज दरबार में आ गया, आके ना उसने मंत्री बुलाया और मंत्री तै उन्नै सारी बात बताई। अक आज मैं बाग में गया था घूमण और न्यू और न्यू बोल्या चार हंस आए थे और उन चारुआं ने भाई चार सवाल करे और फिर वह उड़ गए, लेकिन मैं उन सवालां में उलझ्या होया हूँ। तो मंत्री भी डर गया भाई, अक राजा ने तो भाई यो अच्छा काम पाया, और जब ना सवालां के जवाब आए तो यू तो कुछ भी कर सके भाई, हाथ पाँ तड़वा देगा, मरवा भी दे। तो उस राजा की बात सुन के ना भाई पंडित ने अपना पीछा छुटाण के मारे ना बोल्या, अक महाराज, इन प्रश्नां के उत्तर तो पंडित दे सके है, मैं क्यूकर दे सकूँ हूँ? तो बोल्या, भाई पंडित ने बुला ल्या, पंडित दे सके है तो जल्दी ल्या बुला के न। बोल्या, अक मैं बाट नहीं देख सकदा। तो फिर वो पंडित के घरां गया मंत्री, अक भाई राजा बुलावै है तन्नै। तो पंडित का भी जाडा चढ़ गया भाई मंत्री की बात सुन के ना, अक बेरा नहीं भाई राजा के करेगा, अक के पूछेगा, के सुनेगा। तो भाई मना भी नहीं कर सक्या राजा का हुक्म। तो अपने सारे पोथी पत्रे लेके ना और पंडित भाई आ गया राज दरबार में। तो राजा बोल्या पंडित तै, अक पंडित जी, चार प्रश्न है मेरे और चार प्रश्नां का सही सही आपने उत्तर देना है। अगर आपने उत्तर ना दिया तो आपका जन बच्चा कोल्हू में को पिड़वाया जावेगा। तो राजा ने पहले वार्निंग दे दी, उसका और जाडा चढ़ गया बेचारा के। तो राजा ने बताए सवाल, अक पंडित जी, न्यू और न्यू बोल्या मैं बाग में गया था घूमण और ओड़ै चार हंस बैठे थे, चारों हंसां ने एक एक प्रश्न करया। बोल्या पहले ने करया कि आड़ै है, ओड़ै नहीं है, और दूसरे ने करया कि आड़ै कोनी, ओड़ै है। तीसरे ने करया कि आड़ै भी नहीं है और ओड़ै भी नहीं है। चौथे ने करया कि आड़ै भी है और ओड़ै भी है। तो पंडित जी बता इब इन प्रश्नां के उत्तर के हैं? तो पंडित ने भी भाई भीड़ी धरती होगी सुन के प्रश्न, कदे भाई इसे इसे प्रश्न ना सुने थे, ना भाई बेचारे ने उसने उनका हल का बेरा था, ना उनका उत्तर का बेरा था। तो उसने सारे अपना पोथी पत्रे खोल खोल के ना, खोल खोल के देखे, तो कोई उनका भाई प्रश्न का उत्तर नहीं मिला उसने पंडित जी ने। तो पंडित जी ने भाई कह्या राजा तै, अक महाराज, मैं हाथ जोड़ के ना आप तै रिक्वेस्ट करूँ हूँ अक मेरे तै एक महीने की मोहलत दे दो, टेम लागेगा इन प्रश्नां में थोड़ा, हाँ, तो आप इतनी दया कर लो मेरे पे, ये इतने जल्दी नहीं मिला इनके उत्तर मिलेंगे। तो राजा ने भाई दे दिया उसतै टेम, अक जा, एक महीना का तेरे तै टेम दिया और एक महीना के बाद भी तन्नै प्रश्नां का उत्तर नहीं दिया तो फिर तेरा जन बच्चा कोल्हू में को पिड़वाया जावेगा। वो पहले कह रख्या था राजा ने। तो पंडित भाई अपना पोथी पत्रे ठा के न आ गया घरां। तो उसकी तो भाई दिन की बोल्या भूख गई, रात की नींद गई, सारा दिन भाई वह बात घूमे और ना उसके भाई प्रश्नां के उत्तर मिले। तो घूमण लाग गया भाई सारे नगर नगर में, शहर शहर में, अक हाँ किते इन प्रश्नां के मन्नै उत्तर मिल जा, और ना तो मेरा तो भाई सारा परिवार खत्म होवेगा। पंडित जी भाई चाल्या जा रहा था एक नगर में को चिंता में, तो एक बुढ़िया बैठी थी बारणा आगे। तो पंडित जी बोल्या, अक बूढ़ी माई, मन्नै पाणी प्या दे, तिस लाग रही है। तो वा बोली, ठीक है बेटा, बैठ जा तू, मैं पाणी ले आऊँ हूँ। और उस बूढ़ी माई का भाई कोई ना औलाद थी उसका, वा एकली थी अपने घर में। तो बूढ़ी माई पाणी ले आई उस खातर, और बूढ़ी माई ने देख्या कि यो तो घणी मुसीबत में है, अक बेटा, कित तै आया है, कित जावैगा, अर वार होगी इब तो। अर तू न्यू कर, बोल्या, तू आज आड़े मेरे धोरै डट जा, मेरे धोरै कोए नहीं है बेटा, मैं एकली ए हूँ। अपणे, बोल्या, सवेरे चल्या जाइए, आड़े नहा धो अर रोटी बणाऊंगी तेरी खातर, अर आराम तै रहो बेटा। तो बूढ़ी माई का कहणा तै पंडित जी भाई बूढ़ी माई धोरै डट गया। बूढ़ी माई नै खूब सेवा करी, नहाण नै पाणी दिया, अच्छा बढ़िया भाई खाणा बणाया पंडित जी खातर, खुआ प्या के नै फेर बोली, अक बेटा, बोल्या, इब बता तू, के उद्देश्य है तेरा, क्यूँ घर तै लिकड़या है अर क्यूँ तू इतणा मुसीबत में है? तो पंडित जी बोल्या, अक बूढ़ी माई, के मुसीबत में हूँ, न्यू अर न्यू हो रह्या बोल्या मेरे गेल्यां तो। अक बूढ़ी माई, जिस नगर का मैं बासिंदा हूँ, उस नगर का राजा बहुत अन्यायी, बहुत अत्याचारी है, अर उसनै मेरे पै चार प्रश्नां के उत्तर पूछे हैं। अगर वह उत्तर मन्नै ना आए, तो मेरा सारा जन बच्चा कोल्हू में को पिड़वा देगा। तो वा बूढ़ी माई बोली, अक बेटा, मन्नै बता वो प्रश्न, कुण से हैं वो प्रश्न जो तन्नै तंग कर रहे हैं, के बेरा तेरे प्रश्नां का मेरे धोरै उत्तर हो। तो पंडित जी नै बता दिए वे चारूं प्रश्न। तो बूढ़ी माई हांसण लागी, अक बस बेटा, ये तो बोल्या कुछ भी प्रश्न कोनी, ऊए बोल्या दुखी हो रह्या तू तो, इतणे दिन हो गए, ये तो जमा आसान प्रश्न है। अर बोल्या तू न्यू कर, तड़कै मैं चालूंगी तेरे गेल्यां, अर मैं देऊंगी राजा नै प्रश्नां के उत्तर। तो भाई या बात सुण के नै पंडित जी नै भाई संतोष की सांस ली अक हे भगवान, तन्नै मेरा भाई समस्या का समाधान कर तो दिया। भाई जिसा लिकड़या था घर तै, अक प्रश्नां के उत्तर टोह के ल्याऊंगा, ना तो मेरा परिवार जावैगा। हे परमात्मा, तन्नै सुण तो ली। तो फेर अपणा जब उसनै भाई उस दिन वो सोया ना, तो उसनै सोए भी भाई घणे दिन हो गए थे। तो सवेरा हो गया, बूढ़ी माई नै फेर उस खातर भाई चा पाणी, खाणा पीणा बणा के नै, अर फेर बूढ़ी माई बोली, चाल बेटा, इब चालांगे, अर मैं भी चालूंगी तेरे गेल्यां, मैं दे के आऊंगी इन प्रश्नां के उत्तर। तो बूढ़ी माई और वो पंडित जी भाई चाल पड़े। तो उसनै भाई चालदे एक वेश्या फेटगी। तो उस वेश्या तै भी कहण लागी, अक चाल बे, राजा के दरबार में चालांगे, कुछ काम है। तो अपणा वा भी उनके गेल्यां चाल पड़ी। तो फेर आगे आ गया एक साधु महाराज। तो साधु महाराज भी भाई उस बूढ़ी माई नै गेल्यां ले लिया। तो आगे आ गया एक कंजूस सेठ। तो कंजूस सेठ भी बूढ़ी माई नै गेल्यां ले लिया। फेर आ गया एक धर्मात्मा दयावान सेठ। तो वो भी बूढ़ी माई नै साथ में ले लिया। तो दो वै अर चार वै, तो छह माणस भाई राजा के दरबार में पेश हो गए। तो कह दिया पंडित जी नै जाके नै, अक महाराज, अक मैं आपके प्रश्नां के उत्तर ले आया हूँ। तो राजा नै भैया बात सुण के नै सारा नगर इकट्ठा कर लिया, और सारा नगर भाई उत्सुक भी था, अक देखां भाई पंडित जी सही प्रश्नां के उत्तर देवैगा, अक इसका जन बच्चा कोल्हू में को पिड़वावैगा राजा। तो सभा लाग गई भाई, सारा नगर इकट्ठा हो गया, भीड़ होगी। तो बोल्या राजा, अक बता पंडित जी, प्रश्नां के उत्तर। तो पंडित बोल्या अक महाराज, या बूढ़ी माई देवैगी तेरे प्रश्नां के उत्तर। तो राजा बोल्या, अक बता बूढ़ी माई, अक पहले प्रश्न का उत्तर बता, अक के आड़ै तो है अर ओड़ै नहीं है। बोल्या, इसका उत्तर के है? तो या बात सुण के नै बूढ़ी माई नै वा वेश्या उसकै आगै खड़ी कर दी। अक महाराज, उसका उत्तर यो है। बोल्या, या एक वेश्या है। बोल्या, या आड़ै तो है अर या काम कर्म इसे करै है, के आगै खातर भैया पापे पाप कमाण लाग रही है, तो या अगले जन्म में या कुछ नहीं है भाई, आगै या कुछ नहीं है। तो पहले प्रश्न का तो महाराज यो उत्तर है कि या आड़ै तो दिखै है, लेकिन आगै नहीं है। फेर भाई हो गया उसका क्लियर एक प्रश्न तो। फेर राजा बोल्या, अक इब दूसरे प्रश्न का उत्तर दे। अक दूसरा प्रश्न है मेरा, अक आड़ै नहीं है, ओड़ै है। अक महाराज, उसका प्रश्न यो साधु है, वो साधु खड़्या कर दिया। अक यो साधु महाराज है, आड़ै भाई यो कुछ नहीं है, इसके धोरै कोई सुख सुविधा नहीं है, भगवान का नाम लेवै है भाई, भगवान में लीन रहवै है, भक्ति करै है। आड़ै नहीं है यू, आड़ै इसके धोरै कुछ नहीं है बेचारे धोरै, लेकिन आगै खातर इसनै बहुत कमाई कर ली है, के आड़ै नहीं है, ओड़ै है। तो उसका उत्तर महाराज यो है। तो या भी राजा कै समझ में आगी बात। फेर तीसरा प्रश्न राजा नै पूछ्या, के तीसरा प्रश्न है बूढ़ी माई मेरा, के आड़ै भी नहीं है अर ओड़ै भी नहीं है। तो इस भाई प्रश्न पै उसनै जो कंजूस सेठ था, वो खड़्या कर दिया आगै, अक महाराज, उस प्रश्न का उत्तर यो है। कंजूस सेठ, के यू भाई ना आड़ै है अर ना ओड़ै है, ना तो इसनै भाई आगै खातर कुछ कमाई कर रह्या यू, अर ना भाई यू आड़ै भाई दान पुण्य करदा कुछ। तो तीसरे सवाल का यू प्रश्न हो गया। तो चौथा प्रश्न फेर पूछ्या राजा नै, अक माई चौथा प्रश्न है मेरा, के आड़ै भी है अर ओड़ै भी है। अक महाराज, इसका प्रश्न यो धर्मात्मा सेठ है, वो खड़्या कर दिया। अक यू आड़ै भी है अर ओड़ै भी है। यू देखो, आड़ै भी भाई इसकै भगवान नै जमा सब किमे दे राख्या है, अर यो खूब पुण्यदान करे है, खूब दया भाव है, लोगां की मदद करे है, जितने भी अच्छे काम होवे हैं भाई, इतने करे है यू। भक्ति भाव भी है इसके भाई, भगवान ने भी माने है, भगवान ने भी पूजे है, गौ माता ने भी पूजे है। तो यू देखो आड़े भी है अर यू ओड़े भी है। आड़े भी भगवान ने भाई इसके सारी चीज़ां के ठाट ला राखे हैं अर आगे खातर भी इसने बहुत कमाई कर ली है। तो यू महाराज आपका चौथा प्रश्न है। तो चारों प्रश्न सुन के राजा भाई संतुष्ट होया और उसका समझ में आगी फेर अक जो मैं उल्टे काम कर रहा हूँ, फेर तो मन्ने भी मेरी करणी का फल भाई आगे जरूर मिलेगा। आगे मैं भी जो कर रहा हूँ तो आगे मैं भी के लेके जाऊँगा, तो मेरे खातर भाई नरक के द्वार पावेंगे। तो राजा ने भाई सारी प्रजा पर माफी मांगी अक आज के बाद किसे पे भी मैं अत्याचार नहीं करूँगा, जितने काम करूँगा अच्छे करूँगा। आज तक मन्ने कोई भी भाई जीव सताया है, कोई भी इंसान किसे भी गैल मन्ने बुरा व्यवहार करया है, गलत करया है, तो मैं सब पे माफी मांगू हूँ। और आज के बाद मैं कोई भी ऐसा काम नहीं करूँगा जिसते भाई मन्ने आगे मैं कुछ भी नहीं लेके जाऊँ बुराई के सिवा। तो मेरा अगला जन्म सुधर जा और मैं भाई कुछ अच्छा लेके जाऊँ अगला जन्म खातर। तो भाई जब वो राजा सुधरया और जब वो प्रजा भाई राजा की सुखी होगी, तो बहुत सुथरी ढाल भाई राजा प्रजा ने राखण लाग गया। तो खुश हो गए भाई, सुखी हो गए उस प्रजा के लोग। तो बताइयो आपने किसी लागी या भाई प्रेरणादायक कहानी और के सीखण ने मिल्या? सीखण ने तो भाई यू ए मिल्या है कि भाई जो हम बोवांगे वो काटांगे, और आगे खातर भाई हमने इसी कमाई करनी चाहिए है कि जो भाई आगे लेके जावां तो हमने सुख प्रदान करे वा कमाई, ना के भाई नरक का द्वार मिले। इस कहानी ते भाई यह शिक्षा मिले है हमने है कि जितने भी करां भाई हम अच्छे कर्म करां, किसे भी जीव ने सतावां नहीं भाई, किसे का भाई धन नहीं हम हड़पां, किसे ने भाई हम दुखिया ने दुखी नहीं करां। तो और जितना भी हो सके हम भलाई का काम करां, भला करां, अच्छे काम करां, तो वो म्हारा गैल चालेगा। तो बताइयो आपने किसी लागी या कहानी। राम राम, जय हरियाणा, जय भारत।